तो जय माताजी मित्रों, फरी नवा ब्लॉग विडियो में तमारुं हार्दिक स्वागत है। तो आज सवार में पानी वारवा माटे अमे खेतर में आई गया एरंडा में 3 दिवसथी चालू हतुं। तो आज पती जशे पीवरावानुं। कंटिन्यू ब्लॉग जोवानुं चालू राखजो। मित्रों हजू लाइट तो आपणे आवी नथी ने आपणे थोड़ुं बाकी रही गयुं छे कालनुं पीवरावानुं। तो आवी गया छे आज पीवरावा माटे पाछा। हजू लाइट आवी नथी। ईंडा में चालू छे आपणे 3 दिवसथी पाणी। मित्रों हवे आपणे पाणी आवी गयुं छे, लाइट पाणी जई रह्युं छे खेतर में। आपणे जाव पछी जोवा माटे के केटले पोक्युं छे पाणी खेतर में, पोक्युं छे के नहीं हजू। हजू पाक्युं नथी એટલે પાણી પોક્યું છે આપણા ખેતરમાં, હજુ પોક્યું નથી। હજુ આપણે અહીંયા ટાળીએ પાણી હજુ પોક્યું નથી, ત્યાં પોક્યું છે, અહીંયા આવ્યું નથી। અહીંયા પાણી જાય છે, આ બાજુ બાકી છે પીવડાવવાનું। આટલું રહી ગયું હતું કાલે અને લાઈટ જતી રહી। તો આજે આટલું પીવડાવી દેવાનું છે। અને આપણે ઈંડા ઉતારીને અહીંયા નાખ્યા છે। એક દરના ઉતાર્યા છે, હજુ બાકી છે ઉતારવાના અને પાણી પીવાને પછી ઉતારવાના છે। એક દરના ઉતાર્યા છે, અહીંયા નાખ્યા છે। મિત્રો હવે આપણે ઈંડા પી ગયા છે, તો આપણે જવાનું છે ઘરે। પતી ગયું છે હવે। पानी बंद कर दीधुं छे, नेक में पड़ेलुं छे ते आवशे थोडुं थोडुं। तो आपणे तो पती गयुं छे अने आपणे आ बाजू एरंडावाळुं खेतर छे तेमां पाणी वाळ्युं छे। आपणे तो पती गयुं छे, एमनामां चालू छे पाणी। तो मित्रों हवे अमे आवी गया छे अजमामां हांकवा माटे ट्रेक्टर लईने केनालवाळा खेतरमां। अने जो आ छे अजमो आपणो, ओली बाजु ट्रेक्टर आपणुं। तो हवे आमां हांकवानुं छे।